आगे माँ माइयो रोना धोना से दूसरा से भागे तारू। आगे बीता रात सो कटे गई। एक यादा दिल लको एक कॉपी साला बरम एक माइयो आगे आगे दुल्हन क्या कहने की भला है ए ए दुल्हन ए हे ए दुल्हन आवाज कम कीजिए। ए क्या खाने छोड़ते ए हे ए चुप नहीं ए हे पपी नगरी के ए हे नहीं खाने चुपा नहीं आवाज मरर मंजन कहलता की कहल कहे आय अपना दरवाजा पर माजी हाँ माँ बहन बाबू भैया भीड़ लगा के बैठल छ से तोरा की कह देलका मरर जी कहलकै कि जोर जबरदस्ती हाँ सीत के सिंदूर धो देबो ए हे नहीं देवे धोए ला तू क्या खाने छो दुल्हन नाही चूड़ी फोड़ देबो स्वामी के मुंह में आग दान करैतै ए हे ए हे दुल्हन हे नहीं खाने चुपा नहीं हे के केना के बचबै गे चुप नहीं ए हे ए दुल्हन आबना बचबै गे सासू चुप नहीं पापी साना हेलो नाही बचाबो गोपी गे पूरना रे रे आवाज कम करें सुशील। स्वामी मुख में अगिया के देवई देव सासु गोपीन पूरन गरम है। ए, ए, दुल्हन तू चुप रहा, हम पूछे छे मरर जी से, तू नहीं कान हो बेटी। केना का घर का मानवई गे। हे मरर जी एना बा बेटा। हाँ बोल। हे हो मरर जी, अरे पॉपीपुर नंदग्राम के मरर भए गेल हो बेटा, लेकिन ज्ञान नहीं भेलो। एगे तू ज्ञान हमरा सिखबै छी की? मरर जी तू केना के हमरा पुतहु के कहि देलहो कि तोहर घर वाला मरि गेला? तो ओकर घर वाला मरले तऽ की कहबै, नहि मरले यऽ? हे हो मरर जी। हाँ। को भी व्यक्ति मरि जाइ छै बेटा, ओकरा डायरेक्ट नहीं कहल जाइ छै कि तोहर घर वाला मरि गेल कि तोहर बेटा। की गे गे सिखबै छी एबीसीडी के? हाँ से की बात छियै? ककहरा पढ़ाबै छी। की कहब बाबू, एकर चश्मा केहन लागल छै देखो ने। हे मरर जी। हाँ। तू क्या एहन बात बोल देलहो मरर जी? गे बड़की माय। हाँ। एगो बात चल ले, जे मर जाइ छै हाँ। ओकरा झपा के नहि राखल जाइ छै। मरर जी। सुनी ने कहै छै। हाँ। एक सच्चाई के कते देर तक दबा के राखबी? एक सच्चाई के छुपावे के लिए एक सौ झूठ बोलबी, लेकिन वो झूठ काम नहीं करतो, सच्चाई सच्चे है छै। बेटा सच्चाई है छै। तो तोहर बेटा लेकिन कोई कोनो रास्ता से कहती हो ने। रास्ता सिखावे ले चल देलकै। तू हमरा रास्ता सिखबै छी की? मरर जी तोरा घर में नहीं छै बेटी पुतोह? उ सबके घर में बेटी पुतोह छै, ककरा घर में नहीं छै? मरर जी बात कहै छौ तोरा मरर जी। हाँ बोल ने। अगर तू गाम के मरर छो बेटा, कोनो भी बात करिए रास्ता से करिए बेटा। खूब रास्ता, तू हमरा रास्ता सिखेबी की? एक बात कहै छौ मरर जी। हाँ। तू देखलो हमरा पुतोह के? नहीं, कहाँ देखलको पुतोह के? चलो देख ला। हे गे हे गे, तोरा कुछो भेलो गे? ओकरा खाय भुसकी बीमारी लागल छै। हे गे, हे नहीं हे गे। यौ रह। ओतऽ जे खड़ा भेल तोरा झुरमुठ और लागल छौ। एगे एकरा कही तऽ की करे छौ छोरा लूं खड़ा भए के? हे गे मरर बाबा के दुल्हन के देखा दही। देखा देबै? हम मरर बाबा के देखा दही। बैठ ना देखा दे। हे गे, हमरा ने के दुल्हन के देखा दही। एने घूर ने। हे गे तू दुनू बताहे छही। की भेलै से? कहलियो दुल्हन के देखा। ओ दुलरी के। भे गे बड़की माय। हाँ मरर जी। बार पुतोह तऽ बड़ा बढ़िया छौ गे। मरर जी। हाँ। तू जाने छौ केकर पुतोह छियै बेटा? की गे भूल गेली? आप तऽ कहै छोड़ा के गप सुन, की बोलै छी रे? भूल न गेली गे? कथी रे? भूल गेली। आब हे हो एकरा समझाबहो जे केकरो कुछो कहतै तब ने कहै छै भूल गेलही। एगो भूल गेलही। हे गे एगो कते हो एगो कसे हो। आँय? से की बात छै रे? सटा देखा देली कि हमरो लग बचल छै। तो आँखि नहि रहो, देखाबै रहे तहु देख लेती। हे हो बाप हो, एगे देखली ओकरा, हमे किया देख लेबो गे? हे रे टका छौ। हे गे। हाँ। टका नहि छै तऽ वहिना छियै गे। ठीके छै, तोरो देखा दै छियौ। हे गे तोरा कनियो ला तोरो ला नथिया लए के एलियो यऽ। अरे कोढ़िया तू क्या एहन बात बोलै छी रे? एक गारि किया दै छी? गारि ना देबो, तू तू हमरा नथिया दै वाला छी। बड़की माय कहे के मतलब भेलै सटा देखा देली कि हमरो लग बचल छौ। नहीं रे तोरो देखा दै छियौ। एगे की गे? ई कोन चीज कहै छौ सबटा देखेबी कि हमरो लग बचल? हे गे बड़की माय। हाँ। हमरो देखेबी दुल्हन के कि अपने टा देखबी? नहीं तोरो देखा दै छौ, टका छौ ने? छै गे। एके देखा दै छोड़ो ओ के। कोनटा ने सौंसे दुल्हन छै, तोरा सौंसे देखा दै छियौ। आ देखा बड़की माय, है ने घुमा के। आ ये भगवान, हे गे बाप रे, हे गे बड़की माय, कते से लाभ लेगी? हे रे, तू जानै छी बेटा? दल सुरकी गाम से। हे गे। हाँ। हमरा तऽ लागै छौ बदला के हाथ में डूबल जाए ते ओतऽ से छाँकि के तऽ नहि लाबली। नहीं रे। तऽ? हे रे, पुतहु ओकर खराब होइ छै जे ढेरी टका तिलक लै छै। हे गे बड़की माय। हे गे, रुक रे गे, तऽ तू तिलक नहि लेली? हे रे, चारियो एना नहीं लेलिए बेटा। अच्छा, से पहिले पुतहु से बात कर। दुल्हन, एना आबा बेटी। हे गे बड़की माय। हाँ। बाप रे बाप, तोहर दुल्हन ते लाखों में मस्त छौ। हाँ। लेकिन हो बाप, हे गे जाय ना हमें देखलियो ने। हाँ। तो तोहर दुल्हन के दुनू आँख मुनायल रहो, लागले तोहर दुल्हन के आँख फुटले नहीं छे। हे रे, कहियो लोग नहीं देखलिए? ए हो बा, हे गे, तोहर दुल्हन के आँख फुटतो तब न कहबो फुटते गे। हे रे, तू संसार के रीति रिवाज नहीं जाने छी बेटा। से की गे बड़की में? हे रे, कोई नया नौतार दुल्हन के अगर देखावे छे बेटा तो दुल्हन आँख मुन्ने रहे छे। अच्छा, से बात छे। अगर ताकते ना बेटा तो कहते दुल्हन बड़ा ढिठगर छे। ओ ठीके छे, बड़ा होशियार छे। हाँ। पढ़लो लिखल छो गे? हाँ रे। चल तब तो बढ़िया छो। दुल्हन। माजियो। हाँ, की कहै छौ? आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जतो, छाती में सैन मारै छै। दुल्हन, जा तू आराम करी हो। हेगे ननकी, हेगे हेगे, दुल्हन के ले ले जो कोठी पर गोली है ते खिला दी है, कनी सेवा कर दी है। ओ हाँ, मकई में जे छिटली रे फेराडोन वह खिया देबो। हेगे, क्या फेरा ढन के भेगे? जो गोली खिला दी है, सेवा कर दी है। अच्छा। अच्छा चल बड़की माय, अभी कह दे भरल सभा में कि भोज दबी कि नहीं दबी? मरर जी। हाँ। तू ए पोपीपुर नंदग्राम के दोनों मरर आबि गेल हो बेटा, लेकिन हम केना के बात काटबै बाबू? जब भोज दबी बड़की माय तो बता दे कि क्या सांझ दबी। मरर जी, एक बात कहै छै बेटा, हमरा केओ गार्जियन नहीं है बाबू। अच्छा। बेटा, बहुत कर बहुत है, 3 साँझ भोज जरूर देबो। बड़की माय, पहलुक साँझ कौन चीज के भोज करबी के? पहलुक साँझ मरर जी, हाँ। दाल भात तरकारी के भोज करबै बेटा। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में बेटा घूम घुमौआ। घूम घुमौआ केकरा कहै छै की? गाम गाम खाइ छौ, पता नहीं लागै छौ। अच्छा, जिलेबी के? हाँ। आ तेसर साँझ बड़की माय? आ तेसर साँझ में बेटा उजरा या ललका देबो। एगे घुमा घुमा किया बोले छी के? मरर जी, यहाँ से तो मरर पहचान है छै कि मरर तू केहन छौ गाम के। बड़की माय। हाँ। ओहो, गोले बोल रहे छे के? हाँ रे। हे गे, रसगुल्ला के गे? हाँ रे, रसगुल्ला पूरी के भोज देबो। तैयार ना कह दे रसगुल्ला के भोज करबो। हाँ। एगो बात हमरो मानबी? बोल ने। एगे जब तक मानबी, जब नहीं मानबी तो नहीं कहबो। जरूर मानबो, जब एते बात मान गेलियो। मानबी ना? हाँ। जाय दिन दाल भात तरकारी के भोज करिए बड़की में, हाँ। वो दिन पापड़ तभी न के? जरूर देबे बेटा। हे गे बड़की में, पापड़ के तोड़िए नहीं। ठीक छै मरर जी, नहीं तोड़बे पापड़ के। पापड़ के सौसे सौसे रह दिए। ऐ समसी के बाबू भैया जे खेतो ने कते आ बड़की माय के भोज बराबर यार सौसे सौसे पापड़ दल के रहे। ठीक छै मरर जी। और आइए आप हैं सौसे सौसे पापड़ रहते बेटा। और आइए आप हैं संजय बाबू समसी के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत का पार होंगे, शेर में से बांधेंगे मां सरस्वती। ठीक है बड़की माँ, जल्दी जो हमें क्या दिन में चले लेबो। आ के पचमा दिन बेटा मुंह धोले धोले चले हो हमरा का। हे गे बड़की में हम पचमा रोज मुंह धोने धोने तोरे दुआर पर आबि रहल छियौ। ठीक छै मेरर जी। जल्दी जो व्यवस्था कर, हम आबि रहल छियै। हे श्रोता समाज, ई गाम के मेरर दुनू आपके जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै या से नहीं ते आइ घर के देवी कहिल के सुमरै छियै बाबा धर्मराज के, बाबा डिहबार के कहै छियै हो बाबा आइ 5 रोज से पहले ही बेटा हमर चले ते बनकेली से मालिक तो अपन सत के बचई हो, ताकि एहि समाज के पोपीपुर समाज के मुंह में ताला लग जेते मालिक। आगे राही है सा हाय गही हर के देवी जागा अम्मा भवानी गे, हर के देवी जागा अम्मा भवानी गे। गई है माता जी के हरी बाप का रागी है सा अय्यान देवी के बुढ़िया हूँ परम राही है, यतराहा प्रेम करी है नमन हेगे हमारो हुआ हरमान होरा। हो तो हरे सु मरका दुबारा बाबा हो जहान अछबे हो कैली आई, हो जहान अछबे हो कैली आई। गई हो बाबा हो पूरा बाल हो राही है सब अय्या माता बेटा के गेऊ परम राही है, यन जाला बिसरई है मत हेगे हमारो भूपा हरबान होरा। आहो तो हरे सु मरका धरा रात हो जहान कछबे हो कैली गई हो बाबा हो बुढ़िया हो बाहो का जहान। गई यद चाली ये में भेलै न बाबू हो अपनो भगवान धनमा के हो राम। यद चाली ये में भेलै न बाबू सब अपनो भगवान धनमा के हो राम। यद चूड़ी ये में भेलै न बाबू हो अपनो भगवान धनमा के ए! आए।